दोस्तों देखिए हमारे रितेश पांडे का एक बहुत मस्त गाना आ गया है जो कि गाने का नाम यही है बोलबम गाना है जोन गाना का नाम है कि महादेव के दीवाने आना तोलन के बता दी तो ई गाना मतलब गाना ना मतलब सुनवा लोगन तो ई गाना जो सिगावल जाला बोलबम गाना मतलब सुने वाला ना है, मतलब ई डायलॉग वाला गाना है। एमे देखबा तो खाली रितेश पांडे जो है कि डायलॉग मारे ना मतलब बोलबम क मतलब बहुत शानदार शानदार जे कि तू सुनला के बाद बहुत मजा आ जाता काहे से कि यही ऐसन गाना गा भी चुकल बा जौन अभी ना सुनेला भक्त महाकाल के में सीधा लोग मारे न वही तक एहू में मतलब मारत हम काहे से कि वैसने गाना मतलब इहो गावल गईल ह जे कि सुनबा त बहुत मजा आ जाता। महादेव के दीवाने आए हैं। रहले गाना के बारे में हम अंदर की तो गाना में बहुत अच्छा अच्छा सीन दिखावल जाता, बहुत अच्छा महंगा शूटिंग दियल गईल ह। देखबा तो रितेश पांडे के मतलब उतना गाना ना आवेला बोलम के इसमें हिट हिट गाना ना गावत मुझे देखबा तो हर गाना में इनकर ना समझ में आवेला। पहले बहुत मस्त गाना गावत हन लेकिन इसमें फ्लॉप चलत इनका गाना बहुत ना बजत ह। बहुत ब्लॉक की गाना गावत हूँ बहुत अच्छा ना लगत ह। लेकिन फिलहाल ये गाना गईले हम टोलो नगर जाके सुन लिया एक बार काहे से कि इहो गाना बहुत मस्त ह। बोलबम में इहो सावन में मतलब जैसे कि सावन के समय चलत तो इहो गाना गावत हूँ तो इतने तोलन से कहते कि जाके इनहू गाना सुना इनहू गाना आवत ह अच्छा अच्छा तो सुना लोगन और इंजॉय करा लोगन।